बहुत दिन के बाद दोनों मासूका अपने आशिक से मिलल बा। जब मिलल है तब आशिक कहले बा कि का हो इतना दिन हो गई लेकिन तोहार पता लता ना रहल, तोहार तो जवानी इतना गदरा गई बा कि चिन्हले नहीं चिन्हाता तू। हैं का बात बा, का क्या कैले रहलू आज तक चिन्हात नहीं बा तू? कहले बा कैसे? महुआ नियन मद मातल गोरिया रूप तुहार हो, पोरे पोरे फुलाई खिल के भइल कचनार हो। चलेलू डहरिया लचके कमरिया कमाल हो, चलेलू डहरिया लचके कमरिया कमाल। सुरहुआना भइलू सयान जान हमर देखिए के डोलत ईमान हो।